जी मितान। मितान। हाँ जी, हाँ जी मितान, हाँ जी, हाँ जी। आज अब्बड़ दिन बाद। हाँ मितान, सब बने बने? हाँ, सब बढ़िया, बढ़िया जी। अउ बता। कइसे आना होइस यार? फोकटे फोकट तो आस नहीं। अरे मितान, का बताबे दे, लड़की खोजत, शादी करूँ कहत हँव। अच्छा, शादी? कतना कन शादी करबे जी मितान तें हा? अरे निपोर के मोर गुड्डू बर कहत हँव। अच्छा। ओकरे से तोर करा रहे, संग वंग दे देथे कहिके। कोनो तन सोर पता पाए हस का, झन लड़की वड़की के? अब मोला तो उतना पता नहीं है मितान, फेर पड़ोसी वाला गांव में सुनाई आए रहिसे, त दोनों झन आए हे तो चल देबो। हाँ, संगेच बर आ रहे होगा। हाँ। है नहीं? ले आए हे तो संगे में चल देबो। हाँ, मितान, अब संग देहू तब बनही भाई। दुख में साथ दो के मितानी बनाए रहथन नहीं। ठीक है ना, तो चल फिर। आजे जा रहतेन तब बने रहतिस गा। अच्छा, आजे जा रहतेन का जी? हाँ, काहे मोरो को समय में नहीं है, तैयारी वैयारी करे बर लेन त। ले चल, ठीक है, आए हे तो चले जाबो। अच्छा, बने दिखत हे टूरी ह गा। बने पोटाना हे का? मस्त हे। देख, किसन का, देखो। हाँ? जोहार ले बेटा। जोहार ले। ये खोलबहरा घर के तक आएगा? हाँ? खोलबहरा के पता बता के होगा। 12 के पहाड़ा? हाँ, आथे बेटा, सुना दे रुक एक मिनट, हाँ? 12 कम 12 बाद 24 बाते 16, 15 3 18, 3 बचे 35, एक ने तिकड़े के चिकना के दिखने के तिकड़े जाबे काबे ते मैं जाबे ते यानी पोर तो मन। ए बाबू चाय। लान, लान। हे भगवान, फूल असन बेटी तो बने दे दिहस स्वामी, एको झन बने सही दमांद दे देते। बेटी के बिहाव करतेंव, तहन गंगा नहा लेतेंव। तोर सजदा दिन जय रहे प्रभु। का जी सगा? कोन हो गा? ए, देखो हमन हे हरा। आओ, आओ, बैठो, आओ। अच्छा, आओ सगा, बैठो, आओ, आओ, आओ। तुमन कइसे सगा हो यार? वहाँ कुर्सी दे हँव बैठे बर, तो कुर्सी में बैठना चाहिए। मोर करा आके झोलन गे हो। चलो कुर्सी में बैठो चुपचाप। नोनी, सगा मन बर चाहा पानी लान वो। अउ सगा हो, बताओ कइसे आना होइस हमर घर? बात अइसे हे गा, हमन लड़की देखे निकले हन, त आवत आवत हमन तो लड़की ल देखे हन। हाँ। कइसे जी मितान? हाँ, हाँ, वो टूरा जो फरफटी में घूमत रहिसे, अउ टूरी पाछू में बैठा रहिसे, हाँ, हाँ, हाँ। अउ खतरा पोटा रहा जी वो, हाँ। हाँ जी, जमजम ले धरे रहिसे। हाँ, मैं देखा, मैं खखवा दूंगा। वो अच्छा रहिस भाई, मने जमजम ले पोटा रहा। ना कैमरा मैन ते देखे नहीं? नहीं जी, मैं नहीं देखे हँव। देखे हो जी, तो ठकथस काबर। हाँ, अउ ना, वो ना मांगे बहन का कहीं नहीं। हाँ, अच्छा रे, अच्छा, अच्छा लड़की यार, मन देखे जी, पोटा रहिसे, मन खतरा देखे। हाँ। आना नोनी, चाय पानी दे ना वो सगा मन ला। आना वा, ए पाँव पर ले आ। आना। आथे गा, आथे नोनी। ए नोनी, ए, आजा, आजा, आजा। आ, आ। चाय नहीं पियों मैं। पी लो ना जी। नहीं पियों मैं चाय। मोर खातिर। ये तो मोर मितान हे, अतना काबर देखत हस ओला वो? ए बाबूजी चाय। तो काबर देखत रहे मितान ओला? महू देखत रहिस मितान। इस लड़की हे कि दूसरा हे? वही छेरे सही लागथे। फेर करिया दुपट्टा पहने रहिस। करिया पहने, टूरा ह करिया रहिस निपोर के काल देखे। करिया हवे का जी टूरा ह? करिया रहिस नोनी, जेकर संग फरफटी में घूमत रहे, पोटार के वो। है ना? ना नोनी, करिया रहिस का? हाँ। ए, ले, ले, ले सगा, तुमन बैठो, मैं थोड़ा से अंदर से आत हूँ, नोनी से बात करते हैं ना। आप मन चाय पियो, चलो। बनेगा बेचारी लेकिन नहीं। बढ़िया गाड़ी में घूमी, पोटार पोटरी कितना। चल। का बात हे? का बात हे? ते ह चाय पीना सुट्टा सन लागत हे। ए, पानी पियत रहे नहीं पर। एक बाकी का तो चाह देना को। सब लोग पीता रहे। अउ सगा, बड़ आवाज आत रहिस जी। अच्छा, आवाज आत रहिस हे। अब का हमर यहाँ तुमन मेहमान आव नहीं गा, अब हमला आप मन के रिश्ता पसंद हे, त दुनों झन भीतरी में खुश होके ना वइसे ताली बजात रहे। अच्छा। ना नोनी? अच्छा, ताली? हाँ, ताली बजात रहे। अरे यार, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त अब लड़की तो ऐसे पसंद आत हे हमन ला, त मैं कहत रहेंव कि का दू बात गोठिया लेत हन लड़की से, त अच्छा, नोनी से बात करना हे। हाँ, हाँ। नोनी, ए सगा मन गोठियाबो का तोर सन वो? आ। का हे गा, हमर लड़की हे, कहीं से नहीं जाने बिचारी हे। देबे त खाथे, नहीं देबे त इसने सुत जाथे। अच्छा। कइसे नहीं आज मेकअप वेकअप करत का? हाँ, थोड़ा सा मेकअप के ज्यादा शौकीन हे। आजकल इंस्टाग्राम में फिल्टर कहाँ आथे उतना अच्छा अच्छा। हवे, एक ठो धुआं वाला रथे नहीं, वो अच्छा हे गा। लगथे लड़की भारी मेकअप करके आए हे। त ऐसे तो लड़की ठीक लगत हे गा, त मैं हा कहीं कहीं गोठिया रहा था कि सोचे रहे हों। एदे तन बैठा ना कनी। एती आ जा ना भैया। मितान, मोर आँखी में कुछु नइ हे का जी? चिपरा बस हवे। त भात साग रांधथे ना नहीं? अउ रांध डरथों। पहाड़ा सुना त 12 के। ददा पुरखा कभू आंगनबाड़ी नइ गे हे, त काला सुन पहाड़ा ला। मजाक करत गा। ऐसे बात बता नोनी, के झन बॉयफ्रेंड हवे तोर? मोर चार पांच झन हे। नहीं गा, एको झन नहीं हे। का का पूछत सगा? अच्छा, कोई डाउट होय त क्लियर कर ले भाई, हमर तरफ से पूरा ना रिश्ता ल पक्का समझत हन हमन ह। हाँ, त सगा दे, लड़की से हमन ला बने पसंद हे, त अभी काहे लड़का वड़का नहीं लाहों, त एक आध दिन आ जाबो फेर देखे बर। मैं तो कहिथों सगा, अतेक घाम पानी में कत्तेक जात रबो, कत्तेक आत रबो, इसे कथों गा, रिश्ता ल इंचे पक्का कर लेथन ना भाई। अब वहू बन जाही, अब काहे लेके लड़का अगर देख ले रहती, ते कहात रहेंव गा मैं। अच्छा, बात तो आप सही करत हो, लेकिन अतेक घाम पानी में कहाँ जात रबे, सगा, तहू ह। ले, नहीं, एक आध बार ला दूंगा, एक दे नहीं जी। अबे! छेरी पठरू ल बांधेस नहीं रे? हाँ, हाँ, बांधे रहे। ओ गाय गरवा ला पानी पसे पियास कि नहीं? अभीचे पिया हे। इहे त हरे सगा। एकर संग घूमत रहिते हव। खतरा पोटार हे ना रे? हाँ जी। हाँ, इत पोटार। इहे हरे नहीं ना, इहे हरे नहीं। हाँ, हरे तो। देखे त? ये तो साले हमर छेरी चरवैया हे। बढ़िया, साले बढ़िया। खेल बिगाड़ के रख दिस। देख रे, हाँ। अच्छा लड़का हे जी, साले हे नहीं गा। छेरी चरवाहा, ए, छेरी चरवाहा रे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।